मार के पहले बताओ चाहिए ना। नमस्ते। नमस्ते सर। वो ऊपर बा। दोबारा यहाँ पर नजर आए तो तू दोनों में से कोई जिंदा न बची। चल निकल यहाँ से। तू लोग के भी दी का। ये हमार लोग बाड़न। नमस्ते। नमस्ते सर। ये हमार भाई बा, हमसे भी बढ़ के बा। दोबारा तू लोग के प्रॉब्लम हो तो हमरा बताइया, भाई के परेशान मत करिया। जी थैंक यू बताइए। जी। एक मिनट भाई। हाँ हेलो। हाँ समीक्षा, अब का करी? सीरियस बा? कल ही एडमिट करिए रहनी। हम जल्दी आवत नहीं। शिवा, अब माँ कैसन बाड़ी? कोनो फर्क ना पड़ल भाई। शिवा, एगो गुड न्यूज बा। हम न्यू जर्सी में अपन कलीग से बात कइले बानी और आंटी के मेडिकल रिपोर्ट भी भेज देले बानी। और अच्छा बात ई बा, तू एगो डॉक्टर से बात कइले बा आंटी के सर्जरी करावे खातिर। थैंक यू समीक्षा, थैंक यू सो मच। लेकिन शिवा, सर्जरी और ट्रीटमेंट में पैसा बहुत ज्यादा लागी। सर सर धर्म सर आइल बाड़े। चल ठीक बा, जो एकर ख्याल रखिया। धर्म, फ्रेंच माल के मार्केट में बहुत ज्यादा डिमांड बा। हम 10 करोड़ से ज्यादा रेट में बेच सकत बानी और वो 2 दिन के भीतर। हमार कॉन्टेक्ट्स बहुत ज्यादा बा और यही से अब हमनी दोनों डील कर सकत बानी। धर्म, तेजा, ये डील हम अकेले भी कर सकत रहनी, लेकिन हम पर भरोसा करे वालन के हम धोखा ना देइला। ऐसे मतलबी हो के धंधा कैल चाहता धर्म, निकला था। अब हम तो मजाक करत रहनी। हम अपन गैंग के मेंबर के अभी फोन करत बानी। गुड, तो कल हमने कैलाश के ऑफिस में मिलल जाई। ठीक बा धर्म। कार उस्मान, सलाम साहब। सब ठीक बा ना? हाँ सब ठीक बा साहब। हाँ। हेलो नायडू जी। हाँ क्या कैलाश। बात बा सर? क्राइम ब्रांच में गैला के बाद हमनी के तो बुलाइए गई नहीं। क्राइम ब्रांच में बानी ना, हमेशा क्राइम करे वाला के साथ रहे के पड़ेला। सब बड़ बड़ लोग बाड़े। कोनो बड़ा आदमी मिले तो हमरा के भी बताई। ये छोटा मोटा गेम के बोर हो गइल बानी हम। अच्छा सुना, तेजा बतैले रहल कि क्लब लॉस में चल रहल बा। तेजा तो ऐसन कही। हाँ। वो चाहता है कि क्लब बंद हो जाए और वो यहाँ अपने एगो होटल खोल ले। धर्म सर बीच में बड़न, ऐसे हम बर्दाश्त करता नहीं। ना तो तेजा के मार के यही गाड़ देती हम। तेजा ही बा, अबे देखी का करता नहीं हम।
अरे तेजा, अरे तू 100 साल जिएवा भाई। अभी तोहरे नाम लेत रहनी, सही टाइम पर फोन कैला। हाँ, सब ठीक बा ना? कैसन कैसन लोग बड़े। नया गया लेके फिर आज नया अंदाज, खिलाड़ी जहां बाजा देखो आया है ये रॉक स्टार, माने ना ये हार, दिल से है दिलदार तूफानी इसकी रफ्तार, ये मंजिल से आगे की सोचे ऐसा है तर्रार, कभी पीछे ना देखे ये तो मुड़ गया। एंट्री जब होती इसकी होती है हंगामेदार, इसका मकसद है कारनामों को देना अंजाम, दिखने में है ये जरा भोला भाला, पर बड़ा ही शातिर है ये तो साला, तूफानों का रुख भी मोड़ दे ये, रॉकेट को भी पीछे अपने छोड़ दे ये, दिखने में है ये जरा भोला भाला, पर बड़ा ही शातिर है ये तो साला। का यार, तोरे खातिर कितना इंतजार करे के अगर पड़ेला। जरूरत होके तो थोड़ा देर इंतजार करे के ही पड़ेला। ओके ठीक बा, बोला बात का बा। वैसे फाइनेंस भी ना मिली, फिर काहे वो फ्लॉप हीरो के लेके फिल्म बनावत रहा। का बताई यार, ओकर पहला फिल्म सुपर हिट भइल रहल। एज यूजुअल 10 प्रोड्यूसर एडवांस देवे पर घर पहुंच गईले, और हमरा देखा हम भी बुद्धू लालच में पड़ के ओकरा एडवांस देवे चल गईली। ई का सिर्फ एडवांस दे रहल बड़ा, पूरा पेमेंट दे देबा तो दशहरा तक फिल्म रिलीज हो जाई ऐसन बोललस। हम भी ओकर सगरो बात मानकर अपना पूरा पैसा बर्बाद कर देनी। तनी इधर आवा, सुनता। हम जल्दबाजी में तोसे राय लेवल भूल गई रहनी। अब तक 3 दशहरा बीत चुकल बा। हमार भाई यार, तू चाह तो कुछ भी कर सकेला, तोरा में बहुत टैलेंट बा यार। अगर तू हमरा साथ देता, ई दशहरा में हमार फिल्म रिलीज हो जाई। देखा ये डॉक्यूमेंट्स कोनो काम के नहीं के, लेकिन फिर भी हम कुछ करब। तू डेट फाइनल कर, फिल्म रिलीज हो जाए यही दशहरा में ना। नमस्ते नेताजी। ई पेपर पर तो तोहरा के लोन मिलल मुश्किल बा, बहुत मुश्किल बा। मैडम, आप तो हमारे हीरो के टैलेंट जलने बिना ऐसा बात कर रहल बानी। एक ही हफ्ता में पैसा रिटर्न आ जाए। का कहनी, एक ही हफ्ता में? शायद आपकी एक बात पता नहीं थी। अगर हम यहाँ पर बैठल बानी ना, तो ओकर कारण हमार भाई बा। प्रोड्यूसर के बहुत ख्याल रखे ने हमार भाई। आप एक बार पैसा दे के देखी। इंटरेस्ट के साथ रिटर्न ऐसे ही फास्ट मिली। तोहार बात भी यही तरह बा। अगर तोके लोन दे तो बैंक के घाटा हो जाई। लॉस में जा चुकल लोगन के प्रॉफिट दिलावेला हमार हीरो। डायरेक्टर तो भरोसे के बा ना? अरे एकदम नया बा। तब तक काम करब बहुत मुश्किल बा। नया लोग खातिर बड़ी गारंटी चाहिए, लेकिन अगर फेमस डायरेक्टर होए, कोनो गारंटी ना है। जितना करोड़ चाहिए उतना मिल जाई। रहुआ तो बहुत समझदार लागत बानी। फिल्म तो कंप्लीट हो गई बा मैडम, फिल्म रिलीज हो जाए एकरा खातिर इनकरा आपके मदद चाहिए बस। बाबू के फोन बा, 1 मिनट। हाँ बाबू। हाँ बाबू, ठीक बा। का बोलत बड़ा बाबू? ई जब से आइल बाड़े बाबू बाबू कर रहल बाड़े। रहुआ देखी ना, हम इनका के का बताई। ऐसे हम केहू पे कैसे भरोसा कर ली? अरे वो तो हो जाए बाबू। यहाँ पर एगो आंटी बाड़ी बाबू, एकदम मस्त बड़ी। बदमाश कहीं का। अरे सुनो तो। छोड़ी ना मैडम, वो सब दूसरा मैटर बा। आप एकर मदद करी बस। जोन भी फॉर्मेलिटीज बना वो हम पूरा कर देंगे। ठीक बा, ठीक बा। लोन तो तहरा के मिल जाए, पर उ का बा? हाँ अरे ना, वो पेपर पर क्रेडिट मैनेजर का साइन लगी। फिक्र मत करी, हम मैनेजर साहब से बात कर ले। हाँ ठीक बा, ठीक बा। काम होए के बाद हम तोरा के फोन करब। ओके मैडम। हाँ? श्योर। आंटी, बाबू भाई के फोन बा। चप्पल से मार। हाँ भाई, वो बात करे के मूड में नहीं थी। ओके। आए तेजा। अरे ई का, तू हमेशा बैकडोर से ही का आवेला? लाइफ में आगे बढ़े खातिर हमनी के बैकडोर के इस्तेमाल करे के ही पड़ेला। शॉर्टकट। हाँ, शॉर्टकट। इले हाँ। लास्ट मंथ जौन आप 2 करोड़ के जमीन ले ले रहनी, वो अब 4 करोड़ के हो गए बा। वाह। नो वाह, कल एकर वैल्यू 40 लाख होगी। का? एक खातिर जल्दी से जल्दी कुछ भी करके उस जमीन के केहू और के बेचे की कोशिश करी। कल मेट्रो लाइन के प्लान बने वाला बा, और कल हमनी कैलाश के ऑफिस में मिलब, वो भी फ्रंट डोर से।
एक हफ्ता में 1 करोड़ रुपया बहुत मुश्किल बा। ये डील खातिर 1 हफ्ता बा, अगर ना भेल तो माल दूसरा के बेच देहल जाई। आपके बात तो सही बा शिवा। भाई ई डील की जरूरत सबके बा, बाकी हमरा सबसे ज्यादा ई पैसा से हम अपन माई के इलाज कराई। हम अपन फ्लैट बेच के एमे इन्वेस्ट करब। बढ़िया। तोहर का शादी भी ना भइल बा, तोहरा का फर्क पड़ी? यहाँ तो शादी भी हो गइल बा, एगो बच्चा भी बा। सिद्धार्थ के देखी बैचलर बा, एकरा पास बहुत पैसा होखी। सर आप लोग तो जाने ली, कल ही हम बेंगलोर के फ्लैट के पैसा भर ले बानी। अब इतना जल्दी पैसा कहाँ से आई सर? सर 1 मिनट। नमस्ते मैडम। हाँ नमस्ते। रउआ के दोस्त का लोन पास हो गेल बा, पूरा 1 करोड़ पास भइल बा। रउआ जल्दी लेके जाई, काहे के हम छुट्टी पे जात बानी। ओके मैडम, हम आवतानी। सर पैसा तैयार बा। अरे कमाल बा, एगो फोन कॉल से तोहर लॉटरी निकल गई। धर्म भाई, ऐसा एगो फोन कॉल हमरा पास आ जाए तो बात बन जाए। तोहार हालत बदले खातिर फोन कॉल के जरूरत नहीं है, एगो साइन ही काफी बा। ई जगह हमके दे दा। तेजा, हम तोरा के कितना बार समझौनी, फिर समझावतानी। हम ये जगह ना बेचब। ये जगह के बारे में दोबारा बात मत करिया। तो कि होटल बनावे के बाद कहीं और बना ला। हमने ये क्लब के सिर्फ बिजनेस पार्टनर्स बानी, इससे ज्यादा कुछ ना। ते एगो बात बतावा, हाँ तो फिर तू ऐसन बात काहे कर रहल बड़ा? चला चला पैसा निकाला। देखा, पर्सनल बात में टांग मत अड़ावा। का पर्सनल बात? बकवास बंद करा। बीवी के गुलामी करेला और कहत बड़ा की फैमिली के बीच में मत लावा। मत बात, पैसा लेके तोहरा आवा। जैसन चीटर ना बानी हम। अरे हमरा से गलती हो तोहरा गई के कि कितना तोहरा बार जैसन समझौनी, डरपोक के तो हम फिर से पार्टनर पर्सनल होता बनौनी। रहा। अरे पर्सनल गई देखा, तेल बहुत हो बेचे। गई। अरे पैसा लेके आओ, अरे पैसा। बकवास बंद करा। जब से- बस। तू दोनों की आदत हो गई बा। अरे समझेला बस। का? कैलाश के बात सही बा, सुन ला। पर्सनल बात यहाँ ना, होकर जगह बा, होकर मर्जी। कैलाश जी, पैसा जमा करे खातिर तोहरा पास 1 हफ्ता बा, और अगर तोहरा से ना भइल तो तेजा दी, लेकिन ओकरा से जौन प्रॉफिट होखी उहे कर होखी। सोच ला। गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग सर। नमस्ते नमस्ते। सर। पिंटू, अपन होमवर्क करत हड़ा ना? रउआ और मम्मी हमेशा काम करत रहनी डैडी। ई बतावा, मम्मी के मूड कैसन बा? अब तक तो मम्मी के मूड अच्छा बा। अब आप आ गइल बानी तब पता ना। ई होना छोड़ेला हमरा। मम्मी मम्मी के जैसन तोहरा भी चर्बी चढ़ गई बा। हमार जानू। हमार डार्लिंग। अरे रे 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 रे, औरतन के सुंदर दिखावे खातिर तोरा के कितना मेहनत करे के पड़ेला ना। फिर भी हम तोरा के ना बदल पाईनी। आज जुआ में कितना रुपया हरला हा? तू ही काय सोचेलू कि हम तोरा से प्यार से बात करे लेते हम पैसा हार के आइल बानी? 3 दिन में हमने के हालात बदल जाई। आहा। ये सब तोहरा हाथ में बा। ज्यादा मस्का मत लगावा। पहले बतावा बात का बा? उ का बना, जुबली हिल्स में एगो फ्लैट बा, बंगलो बा। ओके हमने के खरीद के बेचे के वजह से हमने के मुनाफा होखी। अभी थोड़ा सा एडवांस देके ओके बुक करे के बा। अभी तो हमरा के पार्लर के कागजात देता, ओके गिरवी रख के हम पैसा उठा ले। एक बार मुनाफा हो जाए, बस समझा कि हमने के रोज दिवाली बा। अरे आज का दिन तो बहुत अच्छा बा। हमरा अभी ही एक बहुत बड़ा ऑफर मिलल बा। जबन चीज हमरा काम के नहीं खे, ओके देने पे जवन चाहिए वो मिली। ई ऑफर बा। अच्छा ये बतावा, हम तोरा के बदली कैसे करी ई सोचत बानी। पागल हो गइल बाड़ू का? ऑफर मिलल बा तो सोचत काहे बाड़ू? आगे बढ़ा। लेकिन हमरा अलावा और का हो सकेला जौन काम के ना होखे? वो तो रउआ है डैडी। चुप कबाड़ी। अगर तुम मान गईला तो समझा हमार लॉटरी लाग गईल। लेकिन हमार जिंदगी में तो अंधेरा छा जाई। समझ गईला? पेपर देला तो उहे हाल हुई। सुना, अगर दोबारा हमरे पार्लर पर नजर डलला तो हम दोनों तारा के छोड़ के चल जाइब। हम अपन जिंदगी में खुश बानी। तोरा के क्लब में जोन करे का बा तोन करा।
रउआ किंग है डैडी, और हमेशा दिवाली होखी। तो सब ध्यान से सुना। कल 27 तारीख है। सब आपन आपन पैसा लेके दोपहर के ठीक 2 बजे हमरा घर पर मिला। धर्म 27 के हमार बर्थडे बा, हमार लकी डे बा। 2 + 7 9 राइजिंग नंबर। 27 के शाम के शिवा ट्रेन से भुवनेश्वर जाई, ठीक बा? वहाँ से पलकनामा एक्सप्रेस शाम के 4 बजे निकली। अगला दिन सवेरे 28 के शिवा भुवनेश्वर पहुंची। शिवा, तू वहाँ कल्याण के पैसा दे के माल के साथ शाम के ट्रेन से निकल जाइए। कैलाश सर, शिवा के ट्रेन के रिजर्वेशन ओके ड्रॉप कैल, पिकअप कैल, ये सब तोहार ड्यूटी बा, ठीक बा सर? रुका, हम देखत बानी। हमार होके वाली पत्नी बाड़ी। तू यहाँ काहे आइल बाड़ू? हम अपन फ्रेंड के शादी में जा रहल बानी। बैंक के लॉकर के चाबी चाहिए हमके, यही से। हाँ तो अंदर आवा ना। हाँ। धर्म, हम थोड़ा देर में आवत बानी। अरे आवा ना। ई ले लॉकर के चाबी और एकरा तनी संभाल के रखिए। हाँ। हाय वासुकी। हाय सर। कैसन बाड़ू? आई एम गुड, हाउ आर यू? फाइन। लेकिन हमार दोस्त तनी परेशान लग रहल बा शादी के बारे में सोच के। कब बा शादी? वो कहा कि हमार पढ़ाई चल रहल बा तो पढ़ाई जल्दी से खत्म करा। हमने के अपन दोस्त के दूल्हा बनल देखल चाहता नहीं, वो जल्दी, समझ लू। बाय बाय सर। चला चला आओ। बाय। टेक केयर, बाय। हमरा के तू दोनों के बारे में सब पता बा। आप का कहता नहीं सर? हम तू दोनों के ऑब्जर्व करत रहनी। सर आप का बोलता नहीं, हमरा कुछ समझ में नहीं किया आवत। तेजा के होखे वाली पत्नी से तोहार पहचान कब से बा, बतावा। दरअसल 5 साल से हमने दोनों एक ही कॉलेज में रहनी। दोनों के पहचान भइल और फिर पहचान प्यार में बदल गई। बाकी तेजा? सर आप तो जानत बानी ना, वो तेजा के साथ मजबूरी में फसल गया। तोहार बात तो सही बा, लेकिन तू तेजा के गुस्सा के बारे में जाने ला ना। ओकरा के जे चाहिए ओके हासिल किए बिना ना रह सकेला। अगर तोहरा बारे में ओकरा के पता चलल तो तू दोनों के ना छोड़ी। तोहरे भलाई खातिर कहता नहीं, तू दोनों ये रिश्ता के तोड़ दाते अच्छा रही। सर? यस, कहे के ये मामला में वो हमार बात भी ना मानी। बड़ा जिद्दी बा वो। फैसला तोहरा हाथ में बा, अच्छा तरह से सोच ला। Hey sweetheart, what's up? Hey. का भइला? का भइल का ना समझला? और जा धर्म जी का पूछत रहलन? तेजा से हमार शादी कब होखी? जब भी मिलेला ये सवाल करेला। हमके बहुत डर लागेला, वो कोनो भी वक्त हमरा से शादी कर सकता। पीला बैंक के लॉकर से सब कुछ ले आइल बानी। चला हमनी भाग चला तनी। कहाँ भागम हमनी? कश्मीर, कलकत्ता, गोवा, केरला, कहूँ भी जाई वो हमनी के ढूंढ लेई। चोरी और किडनैपिंग के केस डाल के वो हमके अंदर डलवा दी। हमनी ओकरा से ना बच सकेली वासुकी। जल्दबाजी मत करा वासुकी। हर काम के एगो वक्त होखेला। 5 करोड़ के डील होके वाला बा सिर्फ 2 दिन के अंदर। ओकरा बाद हमनी स्टेट तका एक कंट्री छोड़ के ही चल जाई। बिलीव मी।
कनाडा, जापान, इटली, तुमसे क्या मैं क्या कहूँ जाने, क्या मैं क्या करूँ, कभी मान मैं जाऊँ, कभी मैं ठहर जाऊँ, मुझको बाहों में भर लो, मुझसे प्यार तुम कर लो।